नमस्कार संगवारी, स्वागत है आप सबके हमन के चैनल म। संगी हो, आज के वीडियो हम बात करबो एक नया छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में, जेकर नाम हवय नवा बिहान, जेला के रिलीज किया जाने वाला है संगी हो 11 नवंबर 2022 के, जेकर ट्रेलर आज रिलीज कर दिया गया हवय सुंदरानी चैनल म। संगी हो, आप मन ट्रेलर देखे हवा धनी तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अगर ट्रेलर नहीं देखे हो तो आप मन ला ट्रेलर के रिव्यू पहली देख लो, उसके बाद जाके आप मन ट्रेलर ला देख सकत हवा। तो संगी हो, जैसे कि आप मन ला पहली से ही बता चुके रहे कि नवा बिहान जो मूवी हवय, वो ह नक्सलवाद के ऊपर कहानी आधारित किया जाही, नक्सल और प्रेम कहानी के ऊपर। तो सेम टू सेम संगी हो, ट्रेलर में भी आप मन ला यही दिखाया जात हवय। अउ कुछ इस प्रकार से दिखाया जात हवय कि बहुत शानदार लगत हवय। अगर आप मन ट्रेलर देखिए तो आप मन ला पूरा जानकारी पता चल जाही, जेमा कलाकार में आप मन ला आकाश सोनी, इशिका यादव अउ रवि साहू जी दिखी, जे कि रवि साहू जी अपोजिट रोल में नजर दिखे जात हवय, जो कि पुलिस ऑफिसर के भूमिका में दिखे जात हवय। संगी हो, एमा के जो कॉमेडी के भी टाइमिंग बढ़िया हवय, कॉमेडी भी रखे गए मूवी में, जो ट्रेलर देख के साफ साफ पता चलत है, कॉमेडी भी रखे गए छोटा मोटा, अउ एक्शन सीन भी बहुत ज़्यादा हवय, काबर कि नक्सलवाद वाला है, पूरा गोला बारूद वाला कहानी, लेकिन बहुत मजा ही संगी हो देखे बर, काबर कि ट्रेलर देखें तो बहुत शानदार लगिस हवय ट्रेलर है। ये मूवी के इंतजार आप मन करत हवा धनी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अगर अउ आप मन आकाश सोनी अउ इशिका यादव जी के फैन हो तो वीडियो ला अभी से कर दे रहा लाइक अउ कमेंट। संगी हो, अउ आप मन बताना चाहत हवं, आकाश सोनी जी के अभी अउ मूवी अवइया हवय, जेकर बारे में वीडियो पहली से भी बना चुके हवं। अगर आप मन नहीं देखो तो मोर चैनल के अंदर में जाके वो वीडियो ला देख सकत हवा। +2 नाम से स्कूल लव स्टोरी के ऊपर में मूवी आत हवय, ओकर बारे में तो मैं पोस्टर वगैरह ये वीडियो में नहीं डाले हवं, लेकिन मोर चैनल के अंदर में जाके आप मन देख सकत हवा। अउ का है कि छत्तीसगढ़ी के नए नए फिल्म के जानकारी हमन के चैनल में मिलत रहिथे, चैनल सब्सक्राइब जरूर करिए संगी हो। आप मन ला कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में जानकारी चाहिए तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रहा। हमन फिक्स ओकर बारे में वीडियो बनाबो अउ अपलोड करबो, ताकि आप मन तक पूरा जानकारी मिल सके छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के बारे में। अउ आप मन ला बताना चाहत हवं, ये जो मूवी आवे नक्सलवाद एरिया वाला, एकर अभी रिलीज डेट तो 11 नवंबर के हवय, लेकिन हो सकत हे बाकी छत्तीसगढ़ी फिल्म की तरह आगे पीछे हो सकत हे रिलीज डेट ह, काबर कि नवंबर म बहुत सारा फिल्म अवइया हवय, तो रिलीज डेट थोड़ा घुच सकत हे, लेकिन अभी उसका कोई कंफर्म तो नहीं है कि एकर रिलीज डेट आगे पीछे हो सकत हे। लेकिन बढ़िया संगी हो, 11 नवंबर के ही मूवी देखे में मजा ही, मैं तो जाबेच करिहाँ। अगर आप मन भी जाहा त कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन कौन सा थिएटर में, कहाँ के रहने वाला अउ कब देखे जाने वाला हवा ये मूवी ला, कौन कौन जाने वाला है, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन बताना चाहता हूँ, छत्तीसगढ़ी के नए नए फिल्म के जानकारी हमन के चैनल में मिलत रहिथे, चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नए फिल्म के जानकारी लेके, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।